ई जे एग्जिट पोल है ओकर आंकड़ा पर बहुत ज्यादा भरोसा नहीं करना चाहिए, काहे कि एग्जिट पोल करना और मछली मारना दोनों काम एकदम एक ऐसा है। ये दोनों काम में नमूना देख के कोई ठोस नतीजा तक नहीं पहुंचल जा सको है। ये बात के थोड़े विस्तार से देखना जरूरी है। जैसे जब मछली पकड़े वाला जाल फेंको है तब केकरो ई पता नहीं रहो है कि कौन रंग के मछली फंसते, लाल, हरियर, पियर, केसरिया या सफ़ेद। इहे तरह से एग्जिट पोल में भागीदारी ले कौन तरह के वोटर तैयार होता है, कौन नहीं होता है, ये पहले से पता करना मुश्किल काम है। Oh, no! एक और बात है कि जैसे छोटा साइज के मछली आसानी से जाल के are पार भी हो जाए, वैसे ही बहुत सारा चतुर voter camera, mic, opinion poll, survey, exit poll के इंतजाम देख के अपन रास्ता बदल ले है। एग्जिट पोल के खेल बिगाड़े ले इतना ही काफ़ी है। और यहाँ तो हर वोट के कीमत एक समान रहो है। और सबसे बड़ी बात कि कैसन मछली फंसते ये भले केकरो पता नहीं रहो है, लेकिन एकर बावजूद ये बात खूब पता रहो है कि जाल कौन तरह के तट पर डालल गेले हैं, कितना पानी में और कौन समय में डालल गेले हैं। रिजल्ट बहुत हद तक ये सब बात पर भी निर्भर करो है। यही तरह से एग्जिट पोल करे ले कौन कौन इलाका के भीतर कहाँ कहाँ जाना है, कौन कौन इलाका के छोड़ देना है, शहर पर ज़्यादा फोकस करना है कि गांव देहात पर, कौन तरह के बस्ती पर ज़्यादा फोकस कल गेले हैं, इस सब बात से एग्जिट पोल के क्वालिटी पर असर पड़ जाए। यह ले कहल जा रहे हैं कि एग्जिट पोल के बस एक अनुमान के तरह से देखना चाहिए। एग्जिट पोल और झक मारना दोनों एक बराबर है। कुछ कुछ तो ऐसा ऐसा एग्जिट पोल भी मार्केट में आ गए हैं जो बता रहे हैं कि स्टंप उखड़ते समय बैट्समैन क्रीज के एकदम पास हले, आउट हो भी सको है, नहीं भी हो सको है, ये भी जीत सको है और एकर विरोधी टीम भी जीत सको है। ये देखा करके मामला सीधे थर्ड एम्पायर के रेफर कर दिल गए हैं। अब कुछ भी रिजल्ट अतै, ये कहते कि हम तो पहले से कह रहा हल। पॉलिटिक्स में एकरे कहल जाए है चित भी मेरी पट भी मेरी। वैसे अब 14 नवंबर के थर्ड एम्पायर के की फैसला आबो है, एकरा पर सबके नज़र रहते।